संगवारी मन ला सबले पहिली तो जय जोहार। त संगवारी हो, काली जुवार कमरछठ हे, अउ मेंहा कमरछठ के उपलक्ष्य में आप मन देख सकथो, अपन हाथ में मेहंदी लगात हूँ, अउ मोला मेहंदी लगाए ल तको आ जाथे। लेकिन दिक्कत ये हे संगवारी हो कि एक हाथ में तो मैं लगा लेथों, लेफ्ट हाथ में, लेकिन मोला राइट हाथ में नइ आए लगाए ला, तेकर वजह से एक झन गुड़िया ल बुलाए हूँ, तो वही अभी मोला मेहंदी लगाए बर, तो ओकर से मैं लगवाहूँ। अउ कल कमरछठ पूजा हे, तेकर खरीदारी के वीडियो भी मोर खुद के चैनल यूट्यूब में पूजा साहू ब्लॉग में कल आप मन ला देखे बर मिलही, जेला ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दुहू, आप मन ह ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू संगवारी हो। अउ मोर मेहंदी कइसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहू। अलवा जलवा लगा ले हूँ। अउ एक हाथ में तो अभी मैं बुलाए हूँ लगवइया, तो लगाही गुड़िया ह। अउ जैसे तैसे करके लगाए के तो मन नहीं करत रहिसे, लेकिन कमरछठ पूजा में